हमें कोमदार ने चिंता लागी। अरे। तो चिंता डाकण एड़ी है, चिंता परी लागे ने उणने रात रो मिनख ने नींद को आवे। खमा। कोमदार देखी रे किने पूछो। अरे। हनुमानपुरी जागणों में घणा जावे। हाँ। वोने इण बात रो ठा होय। अरे। गया हनुमानपुरी जी कने। खमा। कि आओ हनुमानपुरी जी, इण बात रो कहूँ मतलब, ये दो बाया तीर ने एक बायो तुको सूकण आलो। सूको। हनुमानपुरी जी के भाई, इण बात रो मने तो कोनी ठा। ठा कोनी। तो किने पूछो? अरे। हालो महाराज कने, किशनपुरी कने। ओ। ना, ना, हालो भूप जी कने। खमा। 10 जणों कने गोतो खादो, पण बात रो उत्तर आयो कोनी। यूं करते करते सूर्य अस्त हो गयो, दिन बद गयो। अरे। कोमदारे देखी रे दिन हमार ऊग जाए। खमा। अन सुबह बात रो उत्तर नी मिलियो। अरे। तो रावळे मों अपणा बींटा गोळ है। कोमदार देखी रे, क्यों नी चौधरी रे घिरे जानो, चौधरी आपने ही पूछना उरो। अरे। आधीक रात रो टाइम होयो। खमा। अन घिरे जा चौधरी रे दरवाजो बजायो। चौधरी के कुण है? अरे। उणे कह्यो तो हूँ कोमदार। खमा। तो रात रो कोमदार हो, क्यों मिनखों रा दरवाजा बजाओ? अरे। कई मोंगा तो? खमा। के मारा बाप पहला आडो तो खोल। खोल। चौधरी आडो खोलियो। अरे। बोलो। के मैं न राजा दिन रो आया, थे हळ खड़ता। खमा। जण थाने राजा कह्यो चौधरी सूको, सूको। अरे। जण थे कह्यो दो बाया तीर, एक बायो तुको, सूकण आलो सूको। सूको। हूँ नी। सूको। इणो कहूँ मतलब वे? अरे। चौधरी देख रे आधी रात है। खमा। हमें कोमदार आया है। अरे। इणो मतलब बात री पीड़ तो पक्की। पक्की। जके में तो कोई दो राय है कोनी। कोमदारों ने चौधरी के देखो कोमदारों। अरे। फोकट में बात रो अर्थ वे कोनी। मिले कोनी। अरे। घिरे रिपिया है। खमा। सोंदी आला। अरे। पहला बूढ़ियों रे जमाने में सोंदी आला रिपिया हालता। खमा। अके साई, विजे साई, तुर्रे साई, कलदार, टन टन गोपाल। अरे। उण कोमदारे के वे तो रावळे हूँ लायोड़ा ने रिपिया तो घिरे घणे ही पड़िया। तो खोंड आली बोरी है खाली? अरे। के हवे। खमा। तो आधी एक बोरी कर रिपिया लियाओ जको बात रो अर्थ परो बताऊं। कोमदारे देखियो रे, रावळे में रिया तो रिपिया तो वारे भळे परा लाऊं। अरे। नी तो नी रावळे कोई राखड़ी डोरो कर दे, धर्मेलो कर दे। खमा। पण वार रो बींटा गोळ हो जाए। अरे। कोमदार गया घिरे। खमा। खोंड आली बोरी, आधी किया रिपिया। अरे। अन दो एक धोबा भळे बाळिया ऊपर के हावळ नी हुणाए तो कहूँ। खमा। लेन गया के लो चौधरी साहब, ए रिपिया लियायो। अरे। चौधरी कह्यो तो हूँ कहूँ करूँ, बे पड़िया साडा भर दे। खमा। दो साडा भरिया। अरे। पण दे खोंड आली बोरी रे खूणे में थोड़ा रिपिया भळे बध गया। खमा। कोमदारे के ए इतरा पासा ले जाऊं? अरे। चौधरी कह्यो, क्यों तेरे बाप को पंट है, मेरे घिर लाए पासा ले जावे? खमा। वो अपनी भुड़कियो भर दे। भर दे। भुड़कियो ही भरियो। अरे। हमें हुणाओ। खमा। भाई राजा मने होच समझन पूछियो। अरे। कि भाई 80 बर रा डोकरो हळ खड़े। खमा। इणो मतलब का तो यो ब्याव को करियो। अरे। जे ब्याव कियो है। खमा। तो यो रे औलाद कोनी। अरे। जे औलाद है। खमा। तो औलाद कपूत है। अरे। कहीं न कहीं तो सूक है। खमा। जणो 80 बर रा डोकरो।